बीती रात मधवलिया रेंज के वन टांगिया कंपार्ट 24 में 15 वर्षीय बच्ची के ऊपर एगो तेंदुआ जौन बा रात में 3 बजे सूतत के समय हमला कई डालिस और बच्ची अपनी मम्मी के साथ सुतल रहा। लेकिन तेंदुआ जौन बा बच्ची के घर से लगभग 50 मीटर दूर तक खींच ले गई। जब बच्ची चिल्लाइल तब ओकर मम्मी उठल, मम्मी चिल्लाइल तब पूरा गांव इकट्ठा भइल, तब जाके तेंदुआ जौन बा बच्ची के छोड़ के भागल। आप सोचल जा वीडियो में आपके दिखत होई कि बच्ची के जौन गला बा वही के पकड़ ले रहल और पूरा गाल पे पंजा से चीरा मार के भाग गईल बा। फिलहाल बच्ची के मेडिकल कॉलेज गोरखपुर में इलाज चला था। बच्ची के हालत गंभीर बा। आए दिन ई जौन तेंदुआ का अटैक बा जौन वन क्षेत्र से सटल गांव बा वहां देखल जाता। फिलहाल वन विभाग के टीम जौन बा कहनाम बा कि परिवार जौन बा ओकर हर संभव मदद कईल जाता और तेंदुआ के पकड़े खातिर जौन पिजड़ा बा उ लगा दिहल गईल बा और जंगल में लगातार वन कर्मी जौन बाटे उ सर्च अभियान चलावत बाटे। वहीं बच्ची के आप देखल जा पूरा दहशत में बाई, ओकर रो रो के बुरा हाल बा। और बच्ची के मम्मी का कहनाम बा कि हमन के रात में ही ऐसे नीचे बिछा के सुतल रहल गए। यही दौरान रतिये में हमरे बगल में जब हमार बच्ची सुतल है तब तेंदुआ के अटैक भइल और ओके घिरा के जंगल के तरफ ले जाते रहे। लेकिन चूंकि बच्ची का उम्र 15 साल बा तो ओके तेंदुआ इतना आसानी से नहीं ले जा पावत रहे, ए नाते घिरा के 50 मीटर दूर ले गईल। जब हल्ला सुनलिस तो ऊ बच्ची के वहीं छोड़ के भाग गईल। ओकरे बाद गांव वाले अइले, सब लोग बच्ची के इलाज खातिर भेजले, जहां प्राथमिक इलाज के बाद ओके फिलहाल जौन बा गोरखपुर मेडिकल कॉलेज में एडमिट कई गईल बा। ई खबर के लेकर आप लोग का कहल जाई, हमार कमेंट बॉक्स खुलल बा, ओमान अपन राय जरूर रखी।